आदिनाय महाभारती महाभरती महामहिषु उमाविष्णुरुद्राय नमः रुद्राधरश्री नमिनाय पदेवताय नमः नानाविधं तत्राचमानि नमस्कारयामि ओम जातवे देवनवा नमोमरादि यतो इदः विवेकः वनप्रगति दुर्गाणि विश्वा आवे रजुगुण सीता यज्ञि दामगनामदालि अयो लीलम अलिविष्टा दुर्गां देवी शरणमहं प्रपद्ये पुनरग्र सेतुमः नेतुंगायाम्यो अस्मान् शक्तिदेवी दुर्गा विश्वा पुष्टभूति बहुलाभवी भवा भवदान्यया यदीयो हविकारि दुर्गा नागरे दर्शि सुन्नः वा लीलादि विजयने